বলো কা বলছে আরে দেখি বুঝে মহন্ত প্রকার বলো কা বলছে বাবু ঘটনা কাଣା হয়েছিল সত্য ভাবে যা আলোচনা সমালোচনা বন্ধু করবে পর্যালোচনা আজ্ঞা করি ইয়ারে তুই চার লোক হুঁকার বলে দিলে বাবু যে শঙ্খ আ বেলে ইয়ারে তুই চার লোক হম যে চোর চুরাবা যেন দফা লাগবা চোর কি যে ধবা ঘরে লুকাবা সে দফা তাকে বলে সে দফাটা লাগবা দেখো কি কি দফা শঙ্খ বলে ইয়ারে চার লোক হম বলেন আপন মানকু কিন্তু ন্যায় অন্যায় বিচার করুন আর হইছে রূপতি হইলে করে ন্যায়রে অন্তর যদি পোটালা লোক পাতর অন্তর করে নির্দোষীকে দোষ দিয়ে দেবা করে পড়বা আমি হইল যে করে পশু বন্ধ যে গৃহপালিত পশু দেখিছে বলো কা বলুছে জীবকে পুষি থিবু নুয়ালা তাহাকে মারি তাহাকে যদি পাইলু মারবার লোক পড়বা আর কে বলছি দেখো এই যে শিষ্য লুচয় গুরুকে দেখলা আউছন গুরু শিষ্য দেখলা নাই রে গুরু সঙ্গে ভেট পড়ি গেল মোর খরচা হই যাবা যদি বয়লা শিষ্য যদি সাইড মাইনা বলে গেল সে তার বলে বিদ্যা কামি হইবা কামি হইল যে করে পশুবদ্ধ যে পুত্র হইলে ন করে পিতৃশ্রাদ্ধ করে পিতৃশ্রাদ্ধ কি করে পিতৃশ্রাদ্ধ করে পিতৃশ্রাদ্ধ কি করে পিতৃশ্রাদ্ধ তুমি বলে ভাই বলে শঙ্খ এঠা আসিব যে সম্পূর্ণ ভুল শঙ্খ কে ଥିଲା শঙ্খ রাজা ଥିଲେ মন্দির পূজা পাইলা হেলা কি না হেলা বহিল বুঝে বাবু সূত্র ভাবরে শঙ্খ সমুদ্র জিনিস গোটে জীব কেনতা করে মন্দির কে আইলা বুঝলু ধ্বনিটা বাহারছে দেবধ্বনি ধ্বনি ভগবান পাখে লগাইছে
ঘট বজাউছে হ্যাঁ ঘট করে চড়ি না তো বাবুর গেলে হ্যাঁ বলছো बिल्कुल ঘন্টি বাজুছে ঘন্টি গেলে চড়ে যাচ্ছে বহুত যেন ধ্বনি না দেব ধ্বনি সে দেব ধ্বনি কে ভগবান के पाखरे लगाई আছে তো কাঁ হলা যে সব পূজা হচ্ছে সব দিনে কহলা পুজারি তোর দম উঠে বলে মোর আলি আর না ফুক দো হেতির বলে স্টোরি কেটা যদি কহমি করে গুটে রায় যদি হেতি দম উঠে বলে মোর আলি আর ফুক মোর কোঠারু না ফুক ধরে ভাই সব কে খাসুর কানে কইছে বলে সমুদ্র বড় ভরে যাই चोरी करी खासुर के बाबू विष्णु हो जाए धन कले के मारी लक्ष्मी मन के दुख कर लक्ष्मी और विष्णु संगे कथा नहीं लगली समुद्र जात है लक्ष्मी से समुद्र जीव होते शंख लक्ष्मी कहले हे प्रभु मोर परिवार जन के तुम मारी दी भल भगवान सतबेले कहिथिले सुधीर बाबू पंचजन्य शब्द शंख केते भाग विभक्त शंख केते भाग विभक्त भगवान कहले शंख लागसी से शंखर केन शंख तोरा আছে शंख ध्वनि के भगवान को पासे छोड़ा है सब के नहीं छोड़ा है के सब प्रसाद खाइ देबा लागे नी खाइ ई दुबर बोले खाइ माने घोटा रे खाइ ई तकर परिवार रे डिसिप्लिन नै न बनी त के मुई कहली आमे का हला जानता हम तकर मुरबी ठीक नै न पोटर ई पे तो दे बाबू छ खाली तू नै को खाली होता बाबू কথা शंख के गलो कोठा के बने खावा गाड़ी फेरी फुक हला जे भाई के भागो हला हला जे शंख के पोटालू फुक आइले को हेबु तो के बाबू हेबु दति के देखमा शंख के आगारे तो दिने शंख अभिमान करिथिला बुझलु बाबू खाली बाबा रचे वाला मु तो आगली आडू फुक गाड़ी फुकी ना ओयाडू फुकी जेते बोले कि मोदी मुक्ति होछि बुझलु बाबू अन्ना कथा भगवान को जहा पर सारो तांकु ओरपिले हेबो सिना केंदा खायसन और केंदा व्यवहार करसन तुम जे सबे माठा खाउ थोड़ी ना ना मारी धोर से तो हवा हैं केंदा सफा करले तो फिर मुआ है उठी बाजना भरबार सिखो हैं केंदा कहि जो उत्तर संपूर्ण भूल है हैं केन जिनिसटा असानी है भावर जल भावर भक्ति भावर प्रेम भक्ति रे जंदा भगवान के अर्पण करबो जंदा करा जायसी सेटा के है माठाने जंदा की नोडिया पानी सुस्त हेटु अछि भगवान को पासे से फोटा है सेति जीवाणु नै घर बाटा जबन ने फोटे देते हैं छाड़ी दे गीतटे आउथिला खेलिया हेतिला कमलपुरी बोलथिले जे सुंदरी जन हैं देमा केंडा थिला अरे पाउरा मोहन पगला मानवर कथा के पाउरा मोहन पगला मानवर कथा के हिचिनबा कालो जमा जुगी अच्छे तोबे हिचिनबा कालो जमा जुगी अच्छे तोबे तो कदा उठे देखो हबो शंख बजला वाला से चाली को हो अरे तुम केंता गोला न फुटबॉल लोग देखो वाटिया गोला न चले कहो हैं
टिकली चिपकला पैसा और बिना टिकली चिपकला पैसा जोना में पड़े ए पौरा मोहन पागल নবদ্বীপে ভগবান গৌরচন্দ্র নাম যজ্ঞ করেছিলেন খালি জামডাল করে ঘাটি জামডাল খালি ঘাপি ଥିଲେ এটা তোমার উত্তর না হো আর মতে বলছো বহি পত্র পড়ো তুমি পড়ুছ যে শুনুছ যে চিন্তা করো হ্যাঁ বহি শুনা গেলে তো তোমার পড়ি কি নিয়ে আসি খালি দেখুছো কি নিদি মারল মন চিত্র লেখা বসি জানো খালি রে এরা নাচলো গায় লোক খায় জীবন করবে মনোয়ারে সোনি ভাবি দুসজন দেইবন আমার মনে হয়েছে যেতবেলে নাম অযোগ্য হয়েছে ঘটনা কারণ হয়েছে নিত্যানন্দ অদ্বৈত কেনকে যাইছিলে পার্বতী বনরে কেন কবিটাকে কেন লেখকটা লিখিছিলা জামদালিয়া বলা বলা জামদাল হাফিজল বলি হ্যাঁ কেন বল কাটিছিলে আরে বাছি বাছি স্বামী বুক বাঁচিয়ে বাঁচিয়ে সবে বৃক্ষ কাটিছন কে বুঝলো বাবু কে কাটিছে অদ্বৈত গদাধর কাটিছিলে পার্বতী বনরে কে বুঝিছন এরা তো আগ সব পার ধরে অমিত মুখ্য পার্বতী বরণ জ্ঞানী নবদ্বীপ ধামরে মন্ডলী মনা নবদ্বীপ ধামরে মন্ডলী
কই যে গুণলে গুণলে আগে তোরটা ভুল কই কিন্তু দুইটা কৃষ্ণ উত্তর দেইছিল মই প্রশ্ন করছিলাম কারা ভাইকে সুভাষস্তম্ভ কেউ স্থানর উৎপত্তি হইছে হ্যাঁ সত্য ত্রেতা ছাড়ি না বাবু ত্রেতা যুগে ভাই কহি না পালে খালি গুণলালে বুঝলো কি বাবু কথা ক্লিয়ার করম আগে যেটা কহিছো যে যেটা প্রশ্ন দেব আর কাহনে কহি পালে কহি সেমানে গুণলা গুণলি করছন তিন পিরিয়ড খান খালি গুণলৌছ নাই জানি জনা পড়ুছ এটা কর মোর খোঁজাবার ছো জনা পড়ছে কেতে জ্ঞান আছে বাকি নাই বুঝলো কি ঘন্টা আছে সুভাষস্তম্ভ কে স্থান উৎপত্তি হইতরা হে বাবু তো আজু বড় কথা শুনো সাধু যো भड़करी होकार दियो त्रेता जुगे काया हितला बाली के बाबू राम भगवान मारी थी हैं बाली थिला किष्किंधा राजा पुराण शास्त्र कथा कानर कान घोड़ा हिटे के डुबर बोली सुनो घुमेर पेलिए बिना तो नहीं है दुईटा आइछो मोर पिला को बानु छे बोलছিলি तो पिला वाला में कोहरा में कोने पटर हो हैं बुझलो बाबू तुम्हार डिसिप्लिन रखो तुमको हमरा किछि ना আমার ঘর কেদরা আছু नहीं ये हटा ना कोई ता किए নাম নাচি রাউ छु के बाबू ठंडा कथा के तोया जुगारा सुग्रीव संगे राम मितो बसिछ एवं बाली करा है जे बाली हला किष्किंधार राजा थिला हैं सुग्रीव भाव को बचावा लागी राम भगवान बाली के मारी थिली जे जेन गोछर ओढ़ाले थिले जेन जुड़े गोछर ओढ़ाले थिले से गुटे गोछ हला मिठा वृक्ष और गुटे हला क्षीर वृक्ष क्षीर वृक्षर सब बेले क्षीर बाहर थिला समस्ते सेटा नेकी खाउ एवं मीठा वृक्ष के तार फल खाउथिले तार फल खाउथिले मीठा वृक्ष के बहुत शोक करूथु किंतु राम भगवान धीरे धीरे जगह से गोछर ओढ़ाले थाइकरी काना करछो रे बाली को जे प्रभु राम ঘটনা কানে হইছে হ্যাঁ এ বাবু করে বউ করব বউ ওটা কাম হচ্ছে এ পিলে যে ভগবান দিলে রামচন্দ্র বালি के मारले बाली सरबारी जे बाली छटपटौछे जीवन बोला बेला बाली अभिशाप देला से वृक्ष के मुई हो जे किष्किंधा राजा मोर आदेश देखले पतर ने हले मोर शत्रु मुते मारुथिला तोना दुहि लोक ओढ़ान करिदिलो आज अभिशाप दउछे का बोली गुरी मीठा वृक्ष को गले पिता होई मीठा वृक्ष के कहले को लोग बड़ा शौक करते अभिशाप दउछे थानु तर बंधु दिनी तक सब पिता है ना और क्षीर वृक्ष के कहले क्षीर ने बाहरे तोर क्षीरटा गुप्त है जाओ बुझलो बाबू त्रेता जुगे गोछ खोट करे कथा कहू दिली बुझलो बाबू जेते बेला तुही गोछ कानी छन हे प्रभु हमें केरे सुंदर थिलो तुमे केनो थिलो आइलो हमर ओढ़ाने थाइकरी बाली के माइलो हमें मीठा वृक्ष थिलो कोई पिता हाई जारी वाला क्षीर वृक्ष थिलो कोई गुप्त है भगवान राम कर करिछ हैं सत्य करिथिले का बोली करी हे बाबू अरे कोहली जोगे तो दे हे भगवान कहले तुई तीनटा भाऊ चुई जुगे
যুগে নে হয় কলি যুগে আরো ব্রহ্মার উপরে যেতবে ভাবা মহান জন্ম গছ পিতা হাইছিলা সেই তোর দেহর উপর পিণ্ডটার হওয়া যেটাকে পুরী ধামর জগতর নাথ জগন্নাথଙ୍କ পূজা পাଉଛି ত্রেতা যুগে ভগবান সত্য ছিল বলে কলি যুগে পূজা পাଉଛି আর ক্ষীর বিচ্ছদ কাঁ বলে এ বাবু কলি যুগে কাঁ হেবা নাম অযোগ্য অমৃত উপাসনা भगवान सत कर मते जेन जगह मोर पूजा हवा मोर पूजा पूर्वरु तते पहला आह्वान करके स्थापना हेती लगे नाम जोग्य गेला समस्तंब गेला पहला मोहुल बिहा वर्प गेला पेडी साना जो देश हां मंदिर प्रतिष्ठा हवा थोड़ा प्रकार गुडे खून दर्शन प्रतिष्ठा हवा पूर्वरु हां जाने में खोली जाने नहीं जाने सब के ऊपर देखू जो इटा पर प्रसाद न जो के काई जो सब प्रसाद के नहीं जानू छे ते भगवान खलो साले के और तुम्हें ज्ञानी जे गुटा आथे आई जो सब के पूरे प्रसाद कोई हम भाई कहि जो गुटे बर्बाद पितर दबो सुंदरी जमा हां ता सुंदरी दबो जाने कंदा सुंदरी जमा बोलछो मोर कृष्णा पुत्रा देइतला गुटे म्यूजिक देबो हां तोर म्यूजिक हुआ मोर टकरे ही पुत्रा तो ठीक है हवा पहला पहला सिखो जो बुझलो कि तो যদি কানা কইলে বলা তুই স্কুল বলা কে বুঝা বাবা কান্না কথা ওটা তা বলছে ডাকি ডাকি সরি গলা নদীর ডাকি ডাকি সরি গলা নদীর কেবে পাইলি তোর দর্শন কেবে পাইলি তোর দর্শন দুঃখিতে মুই ডাক দেউছে এ পিলে के मोर कलिया धन के बाद देखू छे हो के मोर कलिया धन के बाद देखू छे हो कितना पुत्र इंदा तू कोथले तोर बाबा मैं हो बोलने का उतले का अरे मोर बाबा तो बाबा बोलते तो अक्षर खोल कर थारी छात को बोलसी ना कहे सुना रे बोली हां और बिले देखले ऊंचा पुआ मिट्टू का करो चक्रधर राम राम हरि हरि बोलबा मिट्टू गुड़ा भीतर और हे मिट्टू जदी पीले ही देखि देला तार रुआ से उठी के प्लास्टिक मेरा ढुकी जाती हमर परिस्थिति हेंडा हो जे हां हां मिट्टू पीले के देखि दै छै कि दिल्ली में पैसे हो गुरु पुरका सब खेचू अच्छा रे पैसे हां वो छो तू रोड पे चलो किनारे पे क्या रखा है कंडा को कितना लेगन जानी का है बोलो क्या बोल छे अरे जाके जाके सॉरी को किन जगह देख किंदा भूल थिला जी आसो हे ए पिले मोर कलिया धनो के ठुके ठुके नेले बोले सकाल इटा हिमाल रे छे इटे समरपुरी पैटर्न केंदा लागवा केंदा छे हां बोलते अरे डाकी डाकी
ହାଣ୍ଡି ଭାଙ୍ଗିବା ମାନେ ଅଶୁଭ କାର୍ଯ୍ୟ ପଡ଼ିଥିଲା ପ୍ରଶ୍ନ ଏ ବୁଢ଼ା କଥା ଚାଲିছে ଶତ୍ରୁ ଭାବ ବାୟକର ଧର୍ମ ହଉଛି କାଣା ଗୁରୁ ଗୁରୁ আসবা গুরু বন্দনাতে বজামা তারপরে সময় হচ্ছে 3 মিনিট শর্টকট মে তো গাউ তো হেনতা হো হেনতা আছে প্রণাম মে গুরুদেব চৈতন্য চন্দ্র সরস্বত মণ্ডলে ভগত বৃন্দ আজতি মৃদঙ্গ শ্রী সীতানাথ ভাই শ্রী তিল গুরু ঘাত গুরু ধুকুরু খিরাদিনী তুকুরু খিরাদিনী খিটাত্তা দহিয়া তাত বিলকুল আসবা বাদ্য